बाबू, मन्ने के घणे चले हैं के थारे, घणे चले हैं। क्यांतर मारी बहू कै? कदे भी कोनी मानी तो। न्यू बताओ, इस टिप्पण में डाल दे। शोभा कर राखी सै, इनने ना छेड़ा करे, ना छेड़ा करे। हाय, थामे न्यू कहो थी मेरे बाबू खेत में जा रहा, मन्ने तो दिखदा ए कोनी कित तोड़ी, ना इसमें, ना इसमें। हाय, तेरा बाबू तो मन्ने लागा आज खेत में कोनी आया, ताला बंद सै। वो तो मन्ने न्यू लागे गाम में तासां आळां धोरे बैठ गया, ताश खेलण लाग गया। आज चोरी पकड़ी गई तेरे बाबू की। हे माँ, के चोरी पकड़ी गई? के गलत काम थोड़ी ना करे सै, थोड़ी बार टाइम पास करण खातर बैठ गया हो, आ जाएगा। खेत में आणा जरूरी हो तानिया, स्याणी ना बणै घणी। अरे हाय, इसके कुआड़ खुले पड़े और मैं देख, डोरी का बंडल पड़या, कसी कसोले पड़े, के रुखाली होई बे, कोई ठा ले गया जे, उसका ताला मार रख्या, इसका भी मार जांदा। ए माँ, भूल गया होगा। भूल गया के होगा बे, बड़ा आदमी ना, उसने ध्यान दिमाग तै काम करना चाहिए। बता, चोरी होगी, ये थोड़े के कोनी आंदे बिजली के तार है। ले आओ तो महंगे सै, पर खेत में तो आवे सै, मानू तो सै कोनी, लाग गया होगा खेलण। एक बात बता, के जानबूझ के छोड़ के गया है? वो ध्यान ना रही होगी बाबू के, और जहाँ तो भूल गया और होगा। किसे ने कह रख्या था, तू खुले कुआड़ छोड़कर गाम में इतना आइए, जानबूझ के करा है इसे, इसे काम हो। आए माँ, एक बात बता, तू इतनी दूर आई है क्यों? अगर मेरे बाबू ने देखण आई सै। ए बेटी, तेरा बाबू ने को चिड़े चुगण है, मैं तो थारी मारी आई हूँ, थाम ही मन्ने एकली घरां छोड़ आंदी, अर थारा बिना मेरा जी को लागे ना। हाय माँ, जी लागण ने के माँ पूरा दिन रहवां थे आड़े? सही कह है म्हारी माँ, एक जई की तो रोटी लेके जाणी थी, वा हम ले आवां। बेटी, तू घंटे 2 घंटे की बात करे, मेरा तो थारे बिना 1 मिनट भी जी कोन लागे, हैं? पहाड़ बरगा दिन हो जे हमने तो। 1-2 घंटे में आ जावां, के वार लगावां थे हम, आड़े कौन सा हम किसे गेला बतलावां थे। ए, बतलाण बुतलाण आली छोड़, ना तो उन बहुआं बरगी थामे हो, अर ना होण द्यूं, मेरी तो बेटियां बरगी हो और बेटियां बरगी रही हो। ए माँ, माँ इतने तंग कर कर राजी कोनी, इतनी दूर म्हारे गेल गेल खामखा ही आवे सै। ए, मेरा के तंग हो था बता, मेरे इबे ना गोडे दुखैं, ना मेरे हाथ दुखैं, बोलदी बतलांदी आऊं, अर जी लाग्या रहवै। ए माँ, ठीक सै, आगी तो तेरी खुशी। हम कौन सा तने गोदी में ठा के लेके आए सां, अपने पायां पे आई सै, अपने पायां पे जावेगी। ए, थारे गेल तो चली जा मैं 100 कोस, मन्ने लोग अर दूर का बेरा ए कोनी पड़ता, मैं थकदी ए कोनी। ए माँ, न्यू कर, तू आड़े बैठ जा, हम जई की बरोटी काट लेवां इतने। अच्छा, मैं आड़े बैठ जाऊं, तामे बरोटी काट लियो, तामे बैठ जाओ, जब तामने बेर खाणे तो बेर खा लियो उस बेरी के, ए माँ। अर जई काटूंगी मैं। तू काटेगी रोटी? ना माँ। ना, तेरा तो ये प्लाजो खराब हो जाएगा, तेरे सैंडल। ए माँ, अच्छी बात नहीं है या, देख, आराम ते बैठ जा, हम काट के ले आवां। अरे, वो तो मन्ने धमकी देवे, जई तो मैं काटूंगी। ना, ना, देख, मामी क्या करते रहा फिर? कोई बात नहीं, थारा आंगली में दाती लाग जाएगी, तामने कोनी बेरा। ठीक सै, माँ कोनी, हाँ, मन्ने हाँ, बेरा ना, मैं काटूं, ताम बेर खा लो इतना। आजा। माँ भी है ना, कसूती है, देख ले। न्यू कर, तू तो बेर तोड़ ले, और मैं ये लाकड़ी तोड़ के ना बरोटी बना लूं इनकी। ठीक सै, चल। सुना के? के कर रखा है यो? क्या हो गया? कंपनी में के पहर के जाऊंगा? फिर मैं तो धोऊं थी, बताऊं, कल पानी भी ना आया था और लाइट भी कोना थी, समरसीबल भी ना चाला। फिर मन्ने तो सांझ ने मन्ने ना उड़ै जांदे 20 डांट सुणनी पड़ेंगी तेरी एक गलती की वजह तै। बताऊं, माँ ने ना धोण दिया। माँ जब खेत में गई है ना, मन्ने तो पाछे धोया है। माँ ने तो सिर पे बिठा रखी है, जिब्बे मेरे सिर पे चढ़ गई। के बात होगी, इतने छो में क्यों हो? और दूसरा पहर जाओ आज कोट। अरे एक के सै, ऊपर का पहरण की जैकेट है, और दूसरा पहर जाओ। सौ बार समझा रखी है, टाइम टू टाइम धो दिया करे, मशीन में भी सुखा सके थी, धोगी। फिर बताण लाग रही, लाइट ना थी, सीले पानी तै मन्ने ऊन धो के सुखाया था, और हवा चल थी, धूप भी ना थी कल तो। सारी हाण आदमी चा चा करदा ही भूंडा लाग्गै, और जब मैं तन्ने किमे कहूंगा तो फिर वा माँ टाट की पड़ेगी। अक मेरी बहू तै क्या कहण लाग रहा है। तो फिर माँ ने ना धोण दिया था कोट, न्यू बोली रहण दे, लाइट आओगी जब मशीन में धो जाएंगे और भतेरे कोट पहर जागा। या माँ तन्ने नू क्यों कह देना है, अक तू कुआं में पड़ जा, मेरा ही पैंडा छूट जाएगा। कैसी बात कर रहे हो? एक कोट के ऊपर आप नू सोचो कि मैं कुएं में पड़ जाऊं। तो और के करूं बताइए? अरे तड़के पहले आदमी का दिमाग खराब होगा, तड़के पहले घर तै लिकड़दी लिकड़दी सोच के देख, पूरा दिन किसा लिकड़ेगा मेरा। कोई ना, गलती होगी, आगे तै टाइम पे धो दिया करूंगी। गलती होगी। जब आदमी ना बेरा हो ना, वो तो गुस्ताखी करे। तेरे ते एक एक बात बताऊं, या चीज नू है, या चीज नू है, फिर भी तेरे समझ में ना आंदी। बेरा कोन दिमाग में के भूस भरया पड़ा है तेरे। आज मान जाओ, गलती होगी, दूसरा काढ दूं, वो पहर जाओ। पकड़ इसने। गिल्ला पड़ा है भगवान, तू भी टाइम पर घाम काढ देते, सूख तो जा कम तै कम। या इनके सुखा के आऊं, पाछे कासण मांजूंगी। ले, आप लाग रहा काम करने, वो मजदूर है, उन पर कोनी करवांदा, तू क्यों दिहाड़े भरण लाग रहा है? अरे दिहाड़े के भरण लाग रहा हूँ, आज वो मजदूर तो आ रहे कोनी। फिर ना आ रे तो उनका काम है। अरे ठेके काम पे दे रखा है, सारा काम उनने करना चाहिए, तू क्यों लाग रहा है? ओ बावली लुगाई, हाँ। काम तो उनका है, पर आप काम तो अपना बनन लाग रहा है ना, घर तो अपना चिणया जागा। घर चिणया जाओगा ना, रुपये लेवांगे कि मैं नुए कोन चिण के देंदे हुए। वो अपने हिसाब ते बेवांगे, और आप अपने हिसाब ते बे देंगे ना, तो बढ़िया है। तराई जितनी बढ़िया होगी ना, उतनी मसाले पकड़ बढ़िया होगी। मेरी बात सुन ले, ओड़ा घाल के कुर्सी और जितनी न्यू कहेगा नी, इतनी तराई कर दे, उतनी करेंगे। फिर कराण वाला तो कोनी। अरे आज उनने छुट्टी कर राखी से, आज की मैं तराई कर दूंगा कि मैं वो तड़का आण के कर लेंगे। क्यों? ईंट ढंग तै पानी पी लेंगी। आज क्या हो गया उनका? ये न्यू टाइम लाओ ना, मन्ने फिर अच्छे कोन लागदे। और दिन से भी छुट्टी कर राखी थी। रोज का काम से उनका वो 12 मास का, अपने गेहूं वाले लामणी कोनी। आगे महीना 20 दिन काम कर लिया और फिर आराम करांगे 5-6 महीने। उनने ढंग तै कह दे, न्यू कह भाई साइड दणी कर लो, हमने और भी काम है फिर, हैं? आड़े लागे रहेंगे तो भड़क तो रहोगी, संभालना आना, देखण आना। ओ तेरी का, तन्ने चार दीवारी करवानी, कौन सी पूरा कोठी चिणवानी है, डांगर बांधना ना जागी हो। कोठी चिणवाएंगे तो दिन ना कोन लांदे, मेरे पे पसंद कोनी है। पाँच-छह काम कोनी चज का करदे। बढ़िया करें काम तै, पर तेरे सुहान कोनी। दे के सुथरे वाली नाम परला बड़ में चिण राखी है, देख के ये इसी सुथरी कर राखी है। सुथरी तो कर राखी, पर टेम घणा लावे है रोजे। कदे और किसे का बिक जाते हो, 2 दिन अपना, 2 दिन और किसे का, कि कोई मिल जाए उनका। ऐसा के कोई काम कोनी, किसा बारे में अच्छा मंदा नहीं बोल्या करते। क्यों मरा किसा का बता? देखिए, सारे तो पैरां में भीजण लाग रहा है, क्यों? कि मैं कोनी भीजता। कर दे बंद, हो गया बतेरा। चल, करूँ बंद। पातन वापर ली डोली दिखाऊंगा। चल। देख के सुथरी चिण के जा रहे हैं। ले, कर काम बंद। करया। बता। और ना ही बे पहली पाड़ पूड़ दी ने तो के आग लगाई है यार। सड़ सड़ छोक के ना, बेबे बना दूंगी, 10 मिनट लग गई बनने में। कर आई बेबे डांगरा का काम सारा? हाँ, कर आई बेबे सारा काम डांगरा का तो। के सब्जी बनाओगी? ये सब्जी और रोटी खा खा तो बेबे छक लिए कती, उब लिए। मैं तो नमकीन चावल बनाऊंगी, माँ बाबू ने भी बहुत घणे पसंद से। नमकीन चावल? और? ना बेबे, रोटी सब्जी बना ले, चावल मन्ने पसंद कोनी। आ, एक बात बता भोली, तेरी दो रोटी बना लिए तू, अपनी खुशी के पाछे माँ बापू की इच्छा क्यों दाबे? तने बेरा भी से, बुढ़ापे में ना बालका जिसा दिमाग हो जा से। अच्छा, माँ बाबू खातर चावल बनावे से? तो फिर क्या होगा, मैं भी खाऊंगी, तेरा जेठ भी खाओगा, मेरा देवर भी खाओगा, तू ये तो रोटी खागी, अपनी सेक लिए। फिर पहला सब्जी रोटी बना लेंदे, चावल फिर बना लेंदे, के जरूरी थी सवेरे पहला चावल? हाँ, ये क्यों है? दोपहरा हो जाएगा। और माँ तो बहुत राजी हो खाओगी ना, दही गेर के देखिए तू, के राजी हो जाएगी। और बाबू के तो जमा कती वारे के न्यारे हो जाएंगे। ठीक से ले, तू कहो है तो बाबू खातर बना ले चावल। हाँ। मन्ने बनानी पड़ेगी फिर चार पांच रोटी। आए री माँ, तू प्लाट कहन तो जा ही रही थी, आंदी आने अपना पतीला लिया हुआ काकी के तै, वह चून का भरवा के ले गई थी। बेबे उस पतीले बिना कती नहीं सर रहा मने। ए, जाताणी काकी मिली भी थी मना, और कहो थी, थारा चून का पतीला ले जिए, और आंदणी मैं ही भूल गई। ए, और तो के से, अपना जो पतीला से ने, यो बड्डा से, और चावल थोड़े से, इब आई बार ने यो बड्डा पतीला चढ़ाना पड़े से। न्यू कर तू, ये आलू धो ले, ठीक, मैं ले आऊं छू पतीला जाके। ठीक से लिया फिर, नहीं फिर भूल जाऊंगी मैं तो। मैं तो ठीक हूँ माँ, तेरी सुना, पूछूंगी मैं एक बारी। कौन ठीक है? किसका फोन आ रहा है? माँ का आ रहा है। के कहवे है? ठीक से माँ, मैं पाछा करूंगी। कर ले, किमे बात करनी है तो काटे क्यों है? बस कर ली बात है, कई देर होगी बात करदी ने। माँ, मैं मिलाऊंगी। के बात हो गया? बात के, न्यू कहूं थी 2-3 दिन खातर आ जा। 2-3 दिन खातर आ जा? पागल हो रही के? घर में काम छिड़या खड़या है, कितना तो घर का काम हो जाया है, फिर डांगरा का हो गया किमे, और ऊपर तो चेजी ला रखी है। तेरा न्यू जाणा ठीक थोड़ी ना लागेगा। फिर तेरी भाभी रही, माँ रही घर नै, के मेरे बिना सरै कोनी? इतने दिनां में तो न्यू फोन आया है, कदे तो राजी खुशी भेज दिया करे। न्यू रोज रोज जाणा अच्छा कोनी लाग्या करे। पाछले महीने तो फिर टाके आया था, खामखा अगले का खर्चा और करवाओगी। अच्छा, उस दिन महीना पाछे गया था, एक दिन खड़े खड़े मिलवा के ल्याया था, मन्नै कौन सा तू छोड़ के आया था? फिर खड़ी खड़ी जाओ जी, 4-5 दिन रह के आओ, अगले आपकी तरफ तै तिल तागा तो बांधे हैं, और तू एकली कोनी उनकै, सोच ले, पांच भाण सो थाम, के खर्चा कोनी होंदा? फिर पांच है तो के हो गया स्याणा, आप क्यों वो करो, हाँ भर लो ना, इतने दिनां में तो कही है। किम्मे हाँ कोनी भरनी, घर का काम भाभी कै गेल ला के करवा दिए, एकली का उस पर बणै कोनगा। मना क्यां तै कोनी, के नाज कोनी खांदी वा, इसी बात करण लाग रहा। नाज तो खावै, मानूं तेरी बातां नै मैं, रल मिल के काम कर ले, बेमतलब की बकवास मत ना करे, ठीक है? देख, माँ नै भी हाँ भर ली, ठीक सै, जद माँ राजी रही, तू क्यों राजी कोनी होंदा? अर माँ तो न्यू बोली, बेटी तन्नै कोई चिंता कोनी काम की, ठीक सै, अर मेरे होंदे तो चिंता करण की जरूरत कोनी, अर मैं गेल ला के सारा काम करवा दूंगी। माँ की तो आदत का बेरा है, तमनै कोई भी काम हो, नाटै ही कोनी, तमनै खुद तै भी तो सोचणा चाहिए। समझदार हो रही है, बाळक कोनी तू भी। क्यों नाटेगी? मेरी माँ तो भी आच्छी राखै मन्नै, ठीक सै। तो आच्छी राखै तो फिर उड़ै क्यों जाण लाग रही है? तेरी माँ के धोरै रह आड़ै, सेवा कर उसकी। मेरी बड़ी बेबे आ रही पूजा, और उसका भी गेल फिर वा न्यू बोली, इतने दिन में आई हूँ, एक बारी आ जा, बस 3 दिन खातर भेज दो, घणे दिन खातर कोनी जाऊँ मैं। तो ईब तो आ रही है तेरी माँ नै संभाळण खातर। अरे भाण मिलै ना जब इतने दिनां में, कितनी खुशी हो, न्यू बेरा है। किम्मे कोनी होवे, खुशी खासी हो रही है, अपणे घर कन देख के चाल ले। बस मैं तो तन्नै या बात कहूँ हूँ, किम्मे कोनी धरा इन डोंडरेबाजी में, ब्याह पाछे समझदार हो जा। कदे बात कर ले, तेरे नै तो बस लड़ाई करणी, कदे हाँ नी भरै राजी खुशी। लड़ाई की कौन सी बात है, प्यार प्रेम तै तन्नै समझाण लाग रहा हूँ। समझा ली प्यार तै, इब के नाटूं मैं, हैं? मन्नै दोनों तै हाँ भर दी, बेबे तै भी अर माँ तै भी। तू किसे तै पूछ के हाँ भरणी होया करै, तू खुद ए चौधरण बण जाया कर के। मैं के चौधरण बणी हूँ, माँ तै पूछ तो ली थी, बस एक तेरी कसर रही थी, अर तन्नै तो बेरा मन्नै नाटणा था। तो एकली माँ तै पूछ ली, मैं कोनी लागदा के तेरा किमे, हैं? मेरे ब्याह ही कोनी आ रही के तू? फिर ब्याह का आ रही हूँ तो ये पूछ ली रे, इब कौन सा तन्नै जवाब दे दिया मेरे तै? नाट गया तू तो बस, यो जवाब की बाट देखूं थी मैं। बस नाट गया तो नाट दे उननै, बहाना मार दिए, नू ना कहिए कि वो नाट गया, सौ बहाने होया करें, कह दिए। मैं तो तेरा नाम लेऊंगी, देख माँ, बटेऊ नाट गया, सीधी बात है। और मेरी सासू कती कोनी नाटी, मेरी सासू नै तो तैयार कर दी थी मैं। ये पागल आली बात मत ना करे, शर्म तो आंदी कोनी, उसमें अपनी बेइज्जती है। बेइज्जती मेरी कोनी, तेरी सै, ठीक सै। हाँ। फिर मैं के न्यारा हूँ, इसे घर में रहंदा होगा, और तू भी इसे घर की सदस्य होगी। धणी भी न्यारे न्यारे कोनी होया करें। मेरी माँ है ना, इतनी नु कहा कर, तेरा बटेऊ बहुत बढ़िया है, मेरी बेबे और तू कती भी कोनी सोचा उनका बारे में। अरे दूसरे के तो सब नै अच्छे लाग्या करें। अच्छा, दूसरे हो गए हो, हैं? मतलब, ठीक सै, कह ले तू। मैं तो और ये जाऊंगी। ठीक सै। तू जाके दिखाइए, मैं बताऊं तन्नै। क्यों कोनी जाऊं? हाँ भर ली, नाटूं कोनी मैं भी। मैं आप नाट जाऊंगा, तू ना नाटिए, फोन करके आप कह दूंगा मैं, जा। मैं कह दूंगी, बटेऊ का फोन ना ठाइयो और आऊंगी। जा, रोटी पो दे, दिमाग की दही ना बनाया कर। कदे पूछ लूं तेरे तै। हाँ। मिला ये तू फोन करना। कहिए, ले इब्बे नाट जाऊंगा कि। हेलो मम्मी जी, राम राम। और ठीक हो? अच्छा, बताओ थी या के बीमार हो रहे हो आप? या कहवै तो थी चालणा, फिर मन्नै जरूरी काम आ गया थोड़ा सा, 5-10 दिन खातर एक बार मन्नै बाहर जाणा पड़ेगा, ज्यां तक कोनी घाल सकदा। ठीक है, आगे पाछे मिला ले जाऊंगा मैं। ठीक है। खुद का जी करे जाण नै, our new कह नाटूं कोनी, नाट गया बस। माँ। हाँ। आड़े लेट रही है? हाँ, के था? मैं कहा किते प्लाट में जा रही होगी। ना रे भाई, आड़े लेट गई थी मैं तो। तन्नै एक बात कहूँ? हाँ। कह दूँ के? हाँ, कह दे, मुंह में आएड़ी बात क्यों राखे, कह दे, तन्नै कहनी है। इननै ना सिर के ऊपर ना चढ़ाओ घणी। किण नै? बहुआं नै। क्यां तै? क्यां तै के थी? के सिर पे बिठा ली भाई? तन्नै नू बेरा है, बात कितनी बाहर पड़ जाएगी। के हो गया मन्नै वो तो बता। इतना लाड लडाण की जरूरत कोनी ना, काम करवाया कर इनका। क्यों कोनी लडवाऊं लाड, मन्नै तो प्यारी लागे है, हैं? तन्नै प्यारी लागे है ना, तन्नै नू बेरा है। तेरे प्यार ते रोज की खर्चा बढ़ा है इनका। रोज न्यू कह आज मेरी वा चीज ल्या दे, आज वा ल्या दे, काम करवाओ कोनी। तो फिर के बड्डी बात है? बहू सिंगरी डोरी, आड़े सुथरी लागां, आड़े खावां पीवां, आड़े रहवां, आपका बाबू कै तो कोन देख आंदी। माँ, तू किसे ही, मेरे तो समझ में कोनी आ री, बड्डे बूढ़े न्यू कहा करदे, हाँ। बेटी ने ले जाण दे अर बहू ने ले आण दे। हाँ, वो तो बड्यां वाली बात राखी है, तन्ने वा बात कोनी सुनी, बहुआं ने बेटियां बरगी राखै ना, तो घर में लड़ाई कोनी रहवै। अच्छा। हाँ। इब इनने सिर पे धर लेगी तै, पाछे सारी उम्र सिर पे बैठी रहूंगी। अर जै इब इनने काम कार सब क्यां का डाला गेर देगी ना, तो दुख कोनी पाओगी। मैं तेरा भला ही कहूँ, दुख ही पाओगी, सोच लिए। सारे तो काम करे हैं, जमा राजी राजी करे हैं, अर हंसदी हंसदी सो जा, अर हंसदी हंसदी उठे हैं। तन्ने के दिक्कत है रे कुलदीप? माँ, उनके देख ले रामफल हर का, उसकी माँ कितने लाड लड़ाया करदी बहू के। तो फिर इब के हो गया? इब भी लड़ांदी होगी लाड तो। हाँ, तू घर न रहो है, किते बाहर लिकड़ै, किते दो बात सुणै जिब बेरा पट्टै के हो गया अर के नहीं। 50 आदमी इकट्ठे होके फैसला होया है। इसा के कर दिया रे? इसा यो कर दिया, खर्चे बढ़ गए थे, रोज की 2000 रुपये, 3000 रुपये, 5000 रुपये न्यू खर्चा करया करदी वा। फिर तू के सोचै है, उन आली कांस अपणे घर में होगी? कदे भी कोनी होवे। कोई न कोई कमी पावेगी, किते न किते सासू बहुआं के बीच में। हाँ, कमी या थी, ले मैं बता दूं, उसकी सासू ना बहू के घणे लाड लड़ाया करदी, अर छोरा न्यू कहा करदी, बेटा, इब या चीज ल्या दे, इब या ल्या दे, कदे जलेबी मंगवाया करदी खाण खातर। बेचारा है ना वो रामफल, इतना शुद्ध आदमी है, उसका छोरा उसते भी घणा शरीफ। बहू का है ना, न्यू बीजणे गेली हवा करया करदा। अर जामण आली 50 आदमियां में या बात बताई ना उसने, बेरा के बोली, अरे मेरा इन्वर्टर है। अरे कुलदीप, क्यों भड़क ले रहा लोगां की, हैं? आपणे घर में ऐसा काम ना तो होया अर ना होगा, ना होने दूं। बेटी करके राखूंगी ना, तो ये कदे भी उसा काम कोनी करे। हाँ, न्यू तो कोई कोन चाहवे अक म्हारा घर उजड़े, लेकिन ये घणे लाड प्यार है ना, ये तो दुखी करे हैं। हंसी हंसी में सनगढ़ बस जाएगा। अरे बेटा, क्यों बस जाएगा, हैं? सारी पांचों आंगली एक सार कोनी होंदी, उनकी बहू अलग है, अपनी अलग है, और अपने आलियां बरगी तो सारे गाम में कोई नहीं। जदे तो लोग जले हैं आपां देख के। मतलब तन्ने मेरी बात माननी कोनी माँ, है? मानन की होंदी तो मानदी, क्यों नहीं मानदी मेरे बेटे की? तो मैं उल्टी कहूँ किमे? हाँ, उल्टी नहीं कहता तो किमे सुलटी भी नहीं कहता, तू तो जला है। जलन की बात कोनी, जितना खर्चा कम करया जा ना, उतना ही कम हो जा है और उतना ही सही रहो है। अरे। हिसाब का करना चाहिए आदमी ने खर्चा। के छाती पर धर के ले जाएंगे, हैं? के अपना कोई कर्जा मांगे है? कमावां हां, खावां हां, सुथरे रवां हां। माँ, बात कर्जे की ना होया करे। हाँ। ईब रुपये जोड़ लिए मान ले, तड़कन की दिक्कत आ जाओ तो किसे का मांगण कोन जाना पड़े, अपनी चीज है तो बरत लो। हाँ, के कसर सै? प्लाट ले लिए और उस प्लाट की चार दुआरी कढ़ा दी और कदे जी में आओगी, ओड़ा कोठी बना लेंगे। कोठी बना लेंगे। अपनी एकता में है यो, एकता में इतना बल हो है कि आदमी कुछ भी कर सके है। तन्ने न्यू बेरा के, इब यो चेजा ठेकन दे रखा है यो काम है, चाहे दोनों जणी उड़ा जाए काम करे रे, तो क्या न फिर यो भाई रो यो, तेरा कहने का के मतलब है रे कुलदीप? ये उड़े ईंट ढोवेंगी, ये उड़े तारे ढोवेंगी, हैं? अरे तो काम करा तो मर थोड़ी जाओगी माए। घर के काम बहुत हैं, हैं? और सासू बहू घर के करांगे, घर के करे। चेजी तेरे बाबू ने ठेका दे दी, और आगे भी किमे चिणांगे, करांगे ना, तो अपना तो ठेका पे ही काम बनेगा भाई। माँ, एक काम करे, ना तो तू इनने प्लाट का, डांगरा का और खेत का करण दे, फिर इनने शीशा भीतर चिणवा दे। चिणवा दूंगी, मन्ने अच्छी इतनी लागे। अच्छी इतनी। हाँ, ठीक है, कुकर जला है, जो तो दुश्मन है। अरे, तेरी भी तो बहू होगी, वा तेरी भी तो लाड करे, तन्ने भी कितनी राजी राजी बोले, तन्ने तो तेरी बहू का गर्व होना चाहिए। सासू बहू कितनी राजी रहे है, घर में कितना प्यार प्रेम है, हैं कुत्ते? ठीक सै, ना सुना, देख लिए, दुखी करेगी सारी उम्र जियोगी इतने तू। ले बोल, प्यार में कोई दुखी होया है? जो इतने प्यार खुशी रहते, दुखी होंगे तो होवाएंगे भाई। इसको भी रानी के जी मारी है, क्या तो बोल रहा है, न्यू बहू आगे खिलाफ है। सारा क्यों हम मड़ंगा? अमित। हाँ। तू भी खेत में आ गया के? खेत में आ गया भाई, वहां संभाल आऊं खेतां ने। बाकी एक बात तो सै, मैं बाबू तो पहले कहूँ था, बाबू इसमें सिरसम बो दे, इब यूं देखिए। तू न्यारी कहा था, मन्ने कही कितनी दिन, मैं बाबू 3 साल हो लिए इस टुकड़ी में आई गेड़ा गेहूं बोआ, इब की बार पलटी करवा दे, सिरसम बुआ दे। चलाओगा अगला आपकी, मानना कोनी भाई किसे की। ये मन्ने तो न्यू लागे भाई, आप ही ना आगे चाल के मोल ले लेने पड़ेंगे। चार तो डांगर बंध रहे हैं, कुकर काम चलेगा अपना? मोल कोनी लेण की जरूरत है, खाण खातर ये गेहूं ठीक सै। अरे खाण खातर भी तो है, डांगरां खातर भी तो चाहिएंगे। डांगरां खातर खल ल्यावांगे, बिंदोले की बोरी और दो फालतू आ जाएंगे, इतना ही फर्क पड़ेगा। पर यो काम ऊं देखां ना, तो सही भी करया बाबू। सही तो सै, बाबू का तन्नै बेरा कोनी के, स्पेशल म्हैसां खातर गेहूं का दलिया पिसवावै सै, चाट में गेरण खातर। और तो कोटा आला मिलण लाग रहा, उनका के करोगे फिर? कोटा आला 25 किलो तक के हो जाएगा भाई? कोई ना, और काम कोनी चालै। और ले लेंगे दो चार बोरी, मैं बात कर लूंगा। तन्नै बेरा है, देख, जहर तो आप सब्जी में खावां ए ना। हाँ, या बात तो सही। कम तै कम नाज तो बरण का खा लेंगे। अर एक चीज में बिना जहर की कोई चीज सै के? फ्रूट देख ले, किम्मे रेहड़ी पर जाके देख ले, और किम्मे, सब क्यां में जहर हो रहा है। आजकल तो चाल ए सारा सौदा मिलावट का रह्या है भाई। देख, उरै के छिद्दे हैं, बस यो टुकड़ी और एक परै न, इन दो टुकड़ियां में घणे छिद्दे गेहूं, और तो बाकी ठीक सै ले। ये आड़ै किमे तो मन्नै न्यू लागे, डांगर और बढ़न लागे। मैं आया ना परै कांड की, हाँ। उड़ै डांगरां के पैड़ छप रहे थे। तो दो दिन पहले तो तार सही करे थे मन्नै। कोनी, मैं तो न्यू कहूँ था, वो नरसिंह होरल्यां नै वो कर दिया, करंट आले तार लगा रखे हैं, अपने भी लगा दिया, कम से कम फसल तो बच जाएगी। ओ भाई साहब, खर्चा कितना हो जाए, तन्नै भी बेरा के, कम तै कम 50,000 रुपये चाहिएंगे। तो एक बार काम बन जाएगा, पाछै कई साल देखण की भी जरूरत कोनी। एक साल और लिकड़ जा, पाछै करांगे वो तार आला काम, तो इतने ए पड़े हैं, इन्ने काम चला लेंगे। जब टाइम पै आगी बाड़ बूड़ करवा तो किते ना उरै डांगर बड़ै, आवै तो कोनी। भाई, आजकल बाड़ बूड़ां नै कोनी खेपदे डांगर, बाड़ां के ऊपर कै जा हैं और सारे तार तोड़ दे हैं। बता, कोई एक डांगर कोनी आंदा, पूरा झुंड आवै डांगरां का। एक साल पाछै तो रांद कट जाएगी, गाम में गौशाला बन जाएगी। गौशाला बन जाएगी फिर तो ठीक सै। और बाकी गौशाला में गांव आले छोड़ के भी तो आवैं हैं, के बेरा ये तुसाम आले काढ दे हैं। काढैं कोनी, परसूं परले दिन मैं आण लाग रहा था सामने, नहर के ऊपर भरी बाछड़ां की गाड़ी रिता दी 2 मिनट में। हाँ, तो ये गलत काम सै ना उनका, हैं? मन्नै मेरी आंख्यां देखे। बाकी एक काम सै भाई, यो इतना गलत काम भी कोनी होगा। अगर गाम में तै सारे जणे आपके घरां एक एक गऊ पाळण लाग जाए तो बढ़िया कोनी? तू बणा दे गऊ रक्षक उरै। कोई कोनी पाळै आज के दिन, किसे के घर ही गां कोनी बंध रही, लोग एक एक भैंस राखण लाग गए। न्यू जाणै बस दूध घी का काम जागा चाल, गां किते रही ए कोनी, गाम में कोनी, पूरे गाम में 20 गां कोनी देखण नै दिखैं किसे के तन्नै। तो भाई ये सुन्नी हांडै तो है। सुन्नी हांडै, सुन्नी भी हांडै खराब होयोड़ी। ठीक है ना, सुन्नी कोई कोनी छोड़ै इन्नै। अरे खराब के होयोड़ी है, न्यू है घरां राखेंगे, खुआवां प्यावेंगे, फिर आगे की हो जाएंगी, अपना दूध घी बढ़िया बन जाएगा घर का, घणा फायदा है भाई। Our new कह्या करै, गऊ का दूध तो अमृत तुल्य होया करै। अमृत तुल्य क्यों? इब देख ले, गर्मी आवैंगी ज्यूं ज्यूं, भैंस तो सारी नाट जावैंगी, अर गाय ना ब्यावैं हैं, सारी खर्चा दूध देवैं हैं। हाँ, दूध भी देवैं यार। इसका के कह्या करै, गां के मूत की दवाई भी तो बणै है, कितनी, बेरा हो तो तन्नै। बणै, वा पी के कोनी जाया करदी ताई भरपाई, अपणा, हाँ। उस गेलड़ी पर वा बाछी ले रही थी, उसका पी के जाया करदी वा। हाँ। कैंसर की शिकायत बता दी थी डॉक्टरां नै, लगातार 3 महीने उसनै गोमूत्र पिया, कती ओके होगी घोड़े बरगी। सही सै भाई, वाए बात है ना, किसे कै लागणी हो तो राख की चूटी लाग जा ना, फिर लाखां की दवाई भी ना लागे। हैं? ठीक सै, घणा चाल। चालां के, न्यू करूंगा, मैं छुट्टी तो सै आज अपणी, स्प्रे ले आऊंगा, तू शाम तक जाके, और स्प्रे मार दे दोनों भाई लाके। स्प्रे कोनी मारणी, इब ती ना मारी, तन्नै न्यू बेरा मन्नै यूरिया भी कोनी मारण दी थी। तो घास देख, ये ऊपर नै कोनी होण देगा घास इननै। पाड़ देंगे, मार आ जाऊंगी, तीनों जणी में ठाली बत्ता के बोलवे, फोड़ी जा सब दिन। तन्नै बेरा है, मार देगी उननै, हैं? ना आण देगी ना, मैं ले आऊंगा, मैं कहूंगा, ठीक सै। मेरी तो आज ताईं मानी कोनी, बाकी तेरी मान जा तो ले आइए भाई, चल। अर 2 घंटे ही जोटा मार आ रहा है, परला वो खापरा उसमें का जोटी जोटी लगांगे ना, तो भी हो जाओगा। चाल देख लिए, अगर तेरी मानै तो आ जा। स्प्रे कोनी मारनी, पहली बता दी तेरे तै, स्प्रे की तो सोच भी ना लिए। मेरा ना एक भी कागज कोनी, पूरी फाइल में कड़ै आग लगा दी। 100 बार न्यू कह राखी है, मेरी चीजां ना छेड़ा कर, ना छेड़ा कर। गेर दिया होगा, कड़ै चला दिए पाई। न्यू बताओ, इस टिप्पण में डाल दे। 100 बार कह राखी सै, इननै ना छेड़ा कर, ना छेड़ा कर। सारे कागजां आग लगा दी। मन्नै तो किमे छेड़ा भी कोन्या। घणी सूधी ना बणाई बे, छेड़ा भी कोन्या। तो मन्नै इसकै हाथ भी कोनी लगाया, मन्नै थोड़ी ना। बोलना ना मेरे स्यामी बे। मैं ढूंढवा दूंगी, मन्नै बता दो। चुप चाल कोनी रहा जाके। बीमारी। 100 बार न्यू कह राखी, ना छेड़ा कर, ना छेड़ा कर। जड़ै मैं चीज धरूं ना, एक एक चीज संभाल संभाल के धरूं मेरी। पर मन्ने ना छेड़ी। अरे जी मेरा हाथ के सारे चीज ना पावै ना, आग लग गया है। मन्ने छेड़ी। निकल जा बस, चल जा। बीमारी रोगी दिखाओ है बीमारी। सौ बार न्यू कह राखे, ना छेड़ा कर, ना छेड़ा कर। जड़ै मैं चीज धरूं ना, एक एक चीज संभाल संभाल के धरूं मेरी। तानिया, ये चावल। हाय, तू रोवे है? तेरी आंख्यां में आंसू, क्या हो गया? कुछ ना माँ। ना, किमें तो है बेटी, मन्ने बता, किसने के कहा है? हाँ, किमें दुख है? ना माँ, वो थारा बेटा ऑफिस में जावै था, वो ऑफिस का बर्डन था, तो उनने गलती तै हाथ ठा दिया मेरे ऊपर। हैं? उसकी इतनी हिम्मत है कुलदीप की, तेरे में हाथ ठा दिया। मैं न्यू कहूँ तानिया, तन्ने जब भी कोनी बताई मेरे ते। माँ, कोई बात कोनी, वे भी टेंशन में थे, गलती तो हो ही जाया करे। के करूँ, कोई बात कोनी, हैं? तन्ने या छोटी बात लागे है? तेरे पै हाथ ठाया तो धक्का है, तेरी आंख्यां में आंसू आए, और तन्ने छोटी बात लागे है। आण दे आज उसने, देख तमाशा। ना माँ, कुछ भी ना कहियो। क्यों कोनी कहूँ? जद तम कहोगे तो वो न्यू सोचेंगे अक मैं थारे आगे उनकी चुगली लगाऊं। हाँ, चुगली। मेरी बेटी का दिल दुखाया, इसा मेरा दुखाया। और देख उसने मैं के के सुनाऊंगी तेरे धोरे, कान पकड़वाऊंगी। हाँ, इब तू रो ना। आजा, बन गए के चावल? हाँ, चोखा मैं आगी, बता। आजा। देख क्या? हाँ, रो ना, चल, मुंह धो, सुथरे हो, कालस का। हेलो। हाँ माँ। माँ के बच्चे, तू आज घर आइए, तन्ने मैं बताऊंगी। क्या हो गया माँ? हो गया के? तन्ने बहू का मारे और धमकाई, तेरी इतनी हिम्मत होगी रे? तो माँ, मन्ने उसते सौ बार कह राखी, मेरे कागजां ना छेड़ा कर, सारे धरे होड़े कागज खिंडा दे किते किते। तन्ने न्यू बेरा ऑफिस में कितनी डांट सुननी पड़ी मन्ने आया पाछे उरा। वा तो खिंडा भी गी और छेड़े भी गी, हैं? और क्यों खिंडा दे? वा के बांदरी है, उसने अकल कोनी। तो माँ, इसा तो किमे कहा भी कोनी, किमे गोली कोनी मारी मन्ने उसका। माँ न्यू को फालतू ना बोले मेरे आगे, तू इबे बोलण तै कोनी हट रहा। हाँ? तो माँ आराम तै तो कही थी। थप्पड़ मार के आराम तै कहे तू, तेरी हिम्मत कुकर होगी? हाँ, किते ना थप्पड़ मारा माँ, न्यू ए सुबकण की आदत सै इसकी, तन्ने ना बेरा। अच्छा, मन्ने कोनी बेरा, तू बताओगा। तो माँ, तू भी इस तै कोनी कहण लाग रही, मन्ने ए सुनावै हो। मेरी बात सुन ले भाई कुलदीप, बहू कोनी, मेरी बेटी है ये, और मेरी बेटियां का आंख्यां में पानी आवे, मेरे तो बर्दाश्त कोनी होगा बेटा। माँ, तन्ने एक कती सिर पे बिठा ली, जब बे इस ढाल की हरकत करण लाग रही है। के हरकत कर दी, के तोड़ दिया तेरा, के फोड़ दिया, तू मन्ने बतांदा? इस तै बड्डा के होगा माँ, मेरे कागजां ने कोनी छोड़ण लाग रही जिब। रहण दे, तेरे धोरे बकवास है निरी। सुन गया, आज तो कह दिया, आज तो पाछा कह नहीं देगा कुछ भी, तू आ जाइए घरां। ठीक सै माँ, तू भी इसे कबल बोल रहा है, न्यू कोनी कि बेटी कागजां ने संभाल के रखा कर, चीजां ना छेड़ा कर, इसी सुलटी शिक्षा देण जोगी तो तू सै ना। अरे रहण दे कुलदीप, कागज, कागज, बहुआं का ऊपर का कागज आ गया किमे, हैं? ठीक सै, मैं ऑफिस में काम तै हूँ, पाछे बात करूँ घर ना आके। कर दे। आण दे आज घरां, देख मैं बताऊंगी तन्ने। मैं ऑफिस में काम हो गया। क्या हो गया? किस तरह सुत्ती है? ठीक सुत्ती हूँ। ठीक सुत्ती है? किसने के कह दिया, ऐसा भूंडा मुंह कर रही? मन्ने तो के कह दे, मन्ने तो कह दे तो मारूं मुंह पे, ये तेरे जाम है। उस बडली बहू का मारे कुलदीप ने। बडली बहू का मारे? और? उसने क्यां खातर मारे? क्यां तै के? वा दफ्तर वाली भड़क बहू पै तारै है। या तो गलत बात सै कुलदीप की, दफ्तर की भड़क घर ने लेके आवे, उड़े क्यों ना छोड़ के आंदा अपनी उस भड़क ने? और दफ्तर में कौन उठता था? घरां उठा, उसकी तो भड़क है। बाबू, आ गए? आ गया बेटी। कित जा रहे थे, बहुत टाणा हो गया। मैंने तो रोटी भी ना बनाई थी, लग भी। ए बेटी, मैं तो उड़े प्लाट में लाग रहा था, वो लिपाई लुपाई करे थे भीतर है। फिर माँ कदे मसाला मुसाला खिंडा दे। आए, तेरा कुलदीप ने मारी, तन्ने बताई क्यों ना तेरी माँ तै? बाबू, छोटी मोटी बात है, के बताना? हो गया बस, थोड़ा ऑफिस का बर्डन था। बेटी, ये ऑफिस वाली भड़क सै ना, ये घर ने कोनी ल्याया करे। और आज तो छोटी मोटी बात है, कल बड्डी बात होगी, ये ले ले वो फेर मारेगा, हैं? न्यू थोड़ी मारण देंगे अपनी बेटी का मैं। ठीक सै बाबू, जिसा करो कर लियो। जिसा के बे, मन्ने तो अच्छा कोनी लाग्या आज कुलदीप ने तेरे मारे, हैं? आज उसकी खैर नहीं है, मैं तो तेरे बाबू ने भी या ए बात बताऊं थी। और ला दूं पानी? ना बेटी, हाँ, और तेरे खातर भी ले। ना बेटी, मैं तो पी के आए तके। रोटी पो राखी तो घाल ले बेटी, चाल। इब लाई बाबू, गरम गरम। गरम गरम बना के। तो बनाई कोनी, कहण लाग री थी, तेरी बाट में रोटी भी कोनी बनाई, चून गून के धर राख्या, सब्जी बना के धर राखी है। या बहू भी बीच में कह दी, बेटी पो के धर दिया करे, इसे कोनी हम डुट्टी आले ताती खावांगे, हम तो सीळी खा लेंगे, जमींदार आदमी। फिर के बात होगी, हैं? ताती ताती पो के घाल के दे दे हैं, स्वाद लागे। तन्ने तो सही तार सी आ रही है ना बहू आए पाछे। क्यों, तो तन्ने के दुख हो रहा है? एक रोटी तो भी फालतू खा ले है। हाँ, एक रोटी फालतू खा रहे सै। या बहू, पांच में तो ये तवा चढ़ावां है, बेचारी दुखी तो है ना। मैं कहंदी कोनी, आपकी खुशी तो बाजी फिरे हैं, इननै आपां अच्छे लागां हां, ज्यूकर ये आपां नै आच्छी लागे। बाजी तो आज वो कोनी, मनसुखा कै। हाँ। उनकै भी बहू बाजी फिरै थी। के हो गया? सासू बहू आगे पाछे हो रही थी गाल में, चुंडे पाटै थे। इसी इसी खबर मन्ने ना सुनाया कर, मन्ने कोनी आच्छी लागदी। के बंडा है, हैं? जब थोड़ा सा डटदी तो कोनी। ये तो वा बहुआं का लिगड़ा तोड़ी राखै सै। ये बहू अपने हिसाब से काम करण लाग रही, सारा घर डवाल राख्या। जब ये बहू ना आई थी, के था इनकै? कुछ भी नहीं था। खेतां में रात दिन काले बळद के ज्यूं कमावै ये बहू। हाँ, और आंदे भी कोनी सुहांदी इसने। आंदे बहू ने तो ल्याके भरोटा गेरया, और भरोटा खोल के बोली, "ओसका काट ले तू तै।" एक बात बता, इब अपना तड़के का काम करके 1 बजे आके भाज के भरोटी ले आई। इब दिन में घर में और भी काम है, लत्ते भी धोगी, रोटी भी पोगी, और ढूंढ का कुणबा। या तो गलती फिर उसकी सासू की है, हाँ? सारे कमाणा सिखा दिए इस बहू ने, और फिर भी उसने जीण कोन दे बेचारी ने। फिर थोड़ा सा फर्क सै यो, जब वा सासू माँ बण जे अर बहू बेटी बण जे, घर में लड़ाई ही कोनी होवे। बहू तो बेटी बण रही सै, पर वा सासू माँ कोनी बण रही। फिर गलती है, कौन अच्छी कहो है? मन्ने तो अच्छी नहीं लागी बात तन्ने बताई। मैं तन्ने घणी ए कही, आण के बाबू उड़ै खड़ी होगी, हाँ। काका मेरी सासू मारेगी, काका मेरी सासू मारेगी। मैं क्यों मारेगी भाई, हैं? जे कही है मैं के मैं तो शर्म कर ले बेटी के बाप की। तेरी भी बेटी अगले घर जा रही, जा उनकै गैल को न्यू लठ लेकर आएगा गाल में, तो के इज्जत रहेगी? धमका देंदा, वही बात कहनी चाहिए। बड्डी है तो बड्डी कह रहा है, न्यू कह। हाँ, न्यू बोली, मुछला तू म्हारे घर की बातां में घणी वो मत करे। क्यों? मैं के बड़ी म्हारी बहू, हम तो जान तै मारांगे। कोई कोनी मारण दे, हैं? तू जान तै मारेगी, नाम गाम का भी बदनाम हो, फलाने गाम में बहू मार दी सासू ने। ठोड़ तो मनसुख की कोनी। हाँ। आदमी होगा, लुगाई बण रहा है। तो लुगाई के दाब में जिया पूरी उम्र। अरे लुगाई ने बारा बाट कर दिया इनके घर का। मेन कमी तो या है। बस वो अलावा वा न्यू कहना है, तनाड़ा बैठना, तो वो मनसुख उड़ै ए बैठा है। ठीक। फिर जायज मानो, लुगाई की भी मानो, धणी की भी मानो, फिर न्यू के एकला लुगाई की मान के ना, अर बहू ना जमा फांसी तोड़ना हो रे। कोनी। ठीक है, ये मनसुख की बहू कन तो रपिये सै ना, वो उसने दुखी कर रही सै। सही कहा रे, घणखरी लुगाइयां का इज्जत अर पीसा हजम कोनी हो। अर थे कित रपिये, या बहू आए पाछे ये टिंगर काम लाए, उन्हें के काढ काढ कर राखे हैं, हैं? फिर उन न्यू तो बर्दाश्त तो कर ले, टिकाई तो कर ले, हैं? बोली टिकाई, इसका किम्मे टिकाई कोनी। इसने तो या बहू जिस दिन तै आई है ना, फुट्टी आंख नहीं सवारी। न्यू थोड़ी होया करे। ए बहू ने बेटियां की ज्यूं राखे, म्हारे भी शाम तक इतना घूंघट में, पल्ले में कितना ना बोच दे भाई, बेटी हो, बेटी की ढाल रहो। अपनी आंखें की जिक्र। रोटी खा लो। आऊं बेटी। चल। दे, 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 रोटी। के देखण लाग रहे हो फोन में? अरे किमी कोन देखण लाग रहा है, इब कंपनी में तो आया था और कंपनी आला ने बेरा के करया। उनने बेरा लाग लिया ना, घरां पहुंच गया। कोई अर्जेंट फाइल तैयार करनी होगी, उसकी पीडीएफ और भेज दी मेरे फोन पे। बताइए, रात ने बैठ के ये और काम करना पड़ेगा। मेरे आराम सै ही कोन जिंदगी में। काम तो करना ही पड़ेगा। ये इस बात का तो मन्ने भी बेरा होया करे, लेकिन काम हिसाब सर का होया करे। मेरी बात सुन। सुना। तेरा भाई कुलदीप ने ना तानिया कै रैपटे मारी। तानिया कै रैपटे मारी? क्या खातर लड़ाई कर रहा हो और क्यों मार रहे सै उसके? मन्ने के बेरा, इस बात का तो तन्ने बेरा होना चाहिए, घरां तू रहवे के मैं? फिर मैं रहूं, तेरे भाई का तन्ने कोन बेरा के? हाथ ठाया करे। हाथ तो कोन ठाया करे, फिर हो गया होगा। देख, एक बात बताऊं, माणस ने 70 काम हो बाहर के, ये बाहर तन्ने बेरा है, बॉस की डांट सुननी पड़े है, घरां हो गया होगा कोई काम का बर्डन हो गया होगा, दिमाग में होगी होगी किमे, कह दिया करे, धणी बीर की 70 बात होया करे, बता मार दिया तो के। ठीक कहवे तू या बात तो, वा काम की भी कोनी। काम की भी कोनी। और काम का तो हाथ भी को लगांदी, अर सहमी बोले सै। सहमी बोले, के बात हुआ? उसने बात माँ और तो बता दी के? बाबू और माँ लड़ाई कर रही थी बापसरी में। माँ लड़न लग रही थी बाबू गेले के बहू पीट दी, बहू पीट दी, हैं? बताओ, ओड ओड बात है, माँ का आगे बतानी जरूरी थी, हैं? आजकल की दुनियादारी में इसे वजह तै तो घर उजड़े हैं, और के ले रखा है? ना। बता नू दे, एक बात बता मन्ने, धणी बीरा में किसके छोटे मोटे लड़ाई झगड़े कोनी होंदे? सब में होवे हैं। हो गया, देख मेरी बात सुन पहले तू, हो गया लड़ाई झगड़ा, आगे तो वा बताओगी आपकी सासू तै, हाँ सासू मेरा मारे, बढ़ गई वा बात। फिर सासू समझाओगी, बेटी कोई बात कोनी, हो जाया करे, छोटी मोटी बात न्यू होंदी रहा करे। वा फिर भी नहीं मानेगी, फिर वा बताओगी आपकी माँ तै, फिर माँ आपका घरां जिक्रा करेगी सारा, फिर पंचायत होगी, पंचायत होगी, वो घरां होंगे, फिर वा चल जाएगी बात तलाक पे। घणखरे घर नुए उजड़न लाग रहे हैं। देख, अपनी कै बारी होगी, और छोटी मोटी लोग लुगाई की सबकी होवे है, लेकिन इसका तो है ना, बेरा कोनी, जणू या जान तै मार दी, नू कहंदी हांडण लाग रही है, हैं? पड़ोस में भी कह दी होगी इसने तो। गलत। बता के जरूरी सै? अरे के या फांसी लटका दी? घणी गलत बात सै, मन्ने तो कोनी बेरा था भाभी इतनी कट्टर दिल की है। बता, किसी और ने थोड़ी ना मारी है, वो खुद तो उसका ब्याही आ रही है, तो माड़ा बहुत हाथ ठा दिया तो के जुल्म थोड़ी ना कर दिया। मेरे आगे भी ड्रामे करे, रोवे, खड़दू करे। फिर मैं जब आई, मैं खाली उससे पूछ के आऊँ, तन्ने बेरा होगा भी के बात का, उसने बताई होगी कुलदीप ने किमे तो बात। अर मारना तो इसी किमे बड़ी बात भी कोन थी, बात तो इसी ने बढ़ाई सै। गलत बात सै, सरासर गलत है या तो। बता, शर्म आनी चाहिए। कती अक्कल कोनी इस लुगाई में तो। बता, किसकी कोनी होंदी घरां में? मैं तो इब बाहर न गई, बाबू और माँ लाग रहे बोलण खातर जोर जोर तै। माँ, के बात हो रही है? फिर मन्ने बेरा पटा, ओहो, इसे बात पे। देख, इसने के घर में बिघन खिंडा राख्या सै, डटदी ए कोनी। अरे न्यू सोचा थे घर बस रहा है, बसा बसाया रहण दो, लोगां की ढाला ये लड़ाई झगड़े कोनी होंदे, बढ़िया है। मैं तो न्यू सोचा करदा, अपना घर गाम राम में दुनियादारी में देखा ना, बढ़िया है जम्मा। मन्ने के बेरा अपना घर में भी पाड़ तुआड़े होण लाग गए। तन्ने बेरा सै सैना, तेरे माँ और बाप इतने बढ़िया मिल रहे हैं, कदे भी लड़ाई कोनी करे। अरे इस बरगे तो मन्ने भगवान सब ने देवे, हैं? अरे या देख ले। अरे और के बढ़िया मिलेंगे, न्यू बता, अपनी बेटियां की ढाल राखण लाग रहे हैं। बेटियां तै भी घणी राखे है सैना। किमे काम का बोझ कोनी आण देंदे। मैं कहूँ, मन्ने तो है ना, बाहर खेत में जाऊं तो गेला जावेगी, हैं? और किमे काम करा, ले बेटी मैं कर लूं, ले बेटी मैं कर लूं, हैं? आजकल की सासुआं ने तम देखदी कोनी, बैठी बैठी ऑर्डर देवेंगी, सारा दिन काम करवावेंगी, और फिर भी उनका कोई गुणशान कोनी होवे। तो मेरे ते क्यों कहण लाग रहा सै? मैं तो देखूं ही सूं। मैं बताऊं तेरे तै, कदे उसकी ढाल तू भी तड़के ये छेछर रच की खड़ी हो जा। मैं तो किते ना करदी, वाए ड्रामेबाज सै, वाए करे सै जो करे सै। मैं तो देख लिया उसका नी, सारा काम ही माँ पे करवावेगी। मखा डट जा। देखे, मन्ने करना पड़े फिर। कोई बात कोनी, जो होना था वो हो गया। तू उसने आराम तै प्यार तै बैठ के समझा। क्योंकि बेबे, इन बातां में कोई किमे, किसी का किमे कोन जावे। लोग तमाशा देखेंगे, अपने घर में राड़ होवेगी, तो अपने आरामदायी तै रह लियो। बालक कोनी वा, अर मेरे तै बड्डी सै, ठीक सै, अक्कल उसी घास चरण जा रही सै के? मैं समझाऊं उसने छोटी। तू बालक कोन तो के हो गया, स्याणी बात छोटे भी कर दिया करे। छोटे जब करेगी ना, जब मानेगी, वा तो दादी हो रही सै। एक बार तो तेरा फर्ज बने है ना कहने का। तो मेरे आगे रोई ना, जब ये कह दी थी, मखा बेबे तेरा धणी सै, कोई बात कोनी, मार दिया, कोई कमी होगी, चल थारी दोनों की होगी छोटी मोटी, हैं? न्यू लिखी में बा, ना मैं किमे दुआ के ल्यांदा, ना कपड़े दुआ के ल्यांदा। आए तो ये महाज के कौन देवे तन्ने कपड़े? और कोई देवे के? और कोई दुआ के ल्यावे सै? इसी सी बात करन लागी। एक बात बता, उसने न्यू बेरा है, मेरा भाई बाहर ड्यूटी करे है, उसकी एक दिन की छुट्टी हो है, और कई बार तो वह एक दिन की भी छुट्टी कोनी मिलती, ओवर टाइम लगान लग जाए है। बाकी माँ दुआन लाग रही है, सब कुछ दुआन लाग रही है तमने। जो चीज तम मुंह तै काढो, वा पक्की आवे इस घर में। और के कमी छोड़ राखी, न्यू तो बता दो। इब न्यू तो है कोनो भाई, गेल गेल तो काम भी करी जावां, और उसके सहारे भी वो बैठा रहे, सारे सुख उसके धोरे बैठ के भुगाई भी जा। आदमी ने बाहर भीतर की 70 टेंशन हो है। न्यू बोली, "बेटा, तेरला तो देख ले, यो देवर के नाम है, मेरला देवर तो तन्ने इतने बढ़िया बढ़िया सूट दुआ के ल्यावे सै, हैं? अर यो तेरला जेठ मेरे कान देखदा ए कोनी।" तू एक बात बता, मन्ने तेरे तै यो सूट दवाया था? तू माँ गेल गई थी बाजार में, और तै खरीद के लाई थी। तो वा तो उसको समझ में कोनी आंदी ना। मेरा तना तो बस माँ भी तेरे कान देखा, ना माँ समझांदी, ना और आए माँ कोनी समझांदी, माँ तो इतनी गुली सै। कुलदीप के साथ में फोन करया कि तने बहू का क्यों हाथ ठाया बहू पे, हैं? और के करेगी मखा तू? के करां भाई, बेरा न के या उल्टी पट्टी और चाल गई इस घर में। छोड़ तो इसका, इसका तो बस तेरे भाई ते पूछ लिए के बात है के नहीं, ठीक सै? मैं करूंगा बात। कर लिए। जा एक काम कर, चाय बना ले जा, मेरा सर दुखै है, फिर मैं इस फाइल कै लाग जाऊंगा। ठीक सै, ल्याऊं बना के। अदरक गेर ले, ये आराम हो जाएगा किमे सर में। ठीक सै, अदरक गेर। हाँ, आ जा। आज तेरी ए बाट देखूं थी मैं, सारा दिन हो गया। माँ देख, मेरा पहले सिर दर्द हो रहा है, ऑफिस में घणा बर्डन था काम का, दिमाग खराब ना करे। अच्छा, और इसका सिर दर्द तू घरां तारै, के बात भाई, फालतू हो रही है के बहू? तो फालतू कुण, बताओ माँ? तड़के हाथ मारे थे। तड़के पहली ना मैंने इस बैग में सारे कागज टोहे माँ, एक भी कागज ठिकाणे से। सारे काम ठीक करके देवै, और नहीं होया था तो मारण की क्या जरूरत थी? एक आधा काम खुद भी कर लिया करे। और तो माँ मैंने जचा रखे थे एक एक कागज इस बैग में। धर दूंगी, फालतू बोलै है, हैं? तन्नै बेरा है, आज मेरा कितना गात बळ्या है, तन्नै उसकै मारे। ठीक सै माँ, तन्नै मेरै थप्पड़ मारे जिब तेरा जी कोनी बळ्या, उसकै मार दिया नी तेरा जी बळ्या। तेरा किमे नी बिगड़ता, और तू जाण के पिटै है, पिटणा एक काम करै है। वै मन्नै सारा दिन माँ जी, माँ जी करदी, कोनी छिकदी, और तू और मेरे स्यामी बोल रहा है। बुढ़ापा में सेवा मन्नै करनी है, ना कि उननै, ठीक सै? मन्नै तो उन पै करवाणी है, सुन गया? सेवा। करवाणी है सेवा। उननै, उननै, तन्नै, मन्नै न्यारे हो गए बाबा। एक के तो हाँ, प्यार प्रेम तो एक जगह रहण लाग रे, तन्नै सुहांदे कोनी। माँ, तू करै बूढ़ली आली बात, ठीक सै, तन्नै कोनी बेरा इब के चाल रहा, के नहीं आज के जमाने में। कुलदीप, फेर कहिए रै, मैं भी बूढ़ली होगी, हाँ? मैं बूढ़ी दिखण लागी तमनै? तो माँ, तन्नै बेरा ना बात ना, बात का के बात सै, के बात ना। मैं न्यू कहूँ, मैं तो बूढ़ी भी होगी अर मैं तो मरूं भी गी। जब मेरा जमेड़ा ना, मरया पाछे भी मेरे दिएड़े संस्कार अर बात याद राखणे हैं, भूल ना जाइए। तो माँ, मैं संस्कार कोनी भूलूं। आज ते कोई उलाहणा आया कि किमे और किमे बात सुणी हो किमे, लेकिन अगली के दिमाग में बेरा कोनी के भरया, माँ आज सारे काम उल्टे करेगी। 100 उलाहण्या का आज तन्नै एक ए उलाहणा कर दिया। तन्नै उसका मार के जमा नाश कर दिया। तन्नै मारे क्यों, उसका धमकाइए क्यों? तो माँ बार बार, बार बार गलती करै आदमी, गलती न गलती मन। काल तो मेरा कोट कोन धो रखा था, आज इन कागजां का बेरा कोन के। फिर ये उसका थप्पड़ मारया था, कोट धुप गया, कागज कट्ठे हो गए। लुगाई नै प्यार तै समझाया करै, अर प्यार तै समझावै, तू भी राजी, वो भी राजी, काम बण ज्या। ठीक सै माँ, इब तू के चाहवै, मैं उसके पां पकड़ ल्यूं के? हाँ, माफी तो मांगनी पड़ेगी। लोगों ने पैर पकड़ने की कौन सी बड़ी बात है? मतलब, तू न्यू चाहवै कि मेरी नाड़ नीची हो जाए उसका आगे? नाड़ नीची कोनी होंदी, गलती नै गलती समझो। जो उसनै गलती करेड़ी होंदी, वा माफी मांग लेती। सारी गलती वा ए करै माँ। हाँ, वा करै, अपनी गलती नै गलती ना समझ, गलती मानना सीख ले। और गलती है ना, तो जोड़ना और झुकना भी सीख ले। आदमी छोटा कोनी होंदा, अगला नै न्यू फील होवै, हाँ भाई, इसनै गलती करी थी, मैं खुश हूँ। किसी बात करै माँ, आदमी आदमी होया करै, लुगाई लुगाई होया करै। क्या का फर्क सै यू, हैं? आदमी लुगाई नै मारे जाओ, धमकाए जाओ, यो कोनी, वो कोनी, के बात है? लुगाइयां के जी कोनी, हैं? ए माँ, तन्नै कोन बेरा सारी बात के। आदमी का ना बाहर की कितनी टेंशन हो, कितनी बार हम तो घर ही पड़ के खा लो, इसी वे हो रही है ना तन्नै। अच्छा, तन्नै टेंशन है, तन्नै टेंशन है, दिखे तो पड़े, टेंशन है इसनै। चल, आऊं मैं। ओड़ बड़ा बेटा मार दिया, शर्म तो कोनी आंदी हो। क्यों? फिर भी बेटा होगा, के मेरा सुसरा लागा है, दूसरा। शर्म कोनी आंदी मार दिया रे। इबे पीट्या करै तेरे और भी लागेंगे। मेरा नाम और करके देख लो एक बार। यो भी गलत बतावै है। सुणै के? सुण ले एक बारी। डट जा, जरूरी काम लाग रहा हूँ, तेरी तो पाछे भी सुण ल्यूंगा। मेरा काम भी जरूरी सै। तेरा काम जरूरी यार, मैं पासवर्ड भूल गया। यो तो मैं बता दूं, सुण तो ले एक बारी। बता के है? पाछे बताऊंगी, पहले मेरी सुण। बता दे। मैं पाछे बताऊं जब कह दी। सुण भी लिया कर, कदे मेरी भी सुण लिया कर। अरे तेरी पाछे सुण लूंगा, यो घणा जरूरी है। मेरा भी काम जरूरी है, मेरा घर तै फोन आया है मेरी माँ का। के कही तेरी माँ? कब गई थी? 2 दिन खातर बुलाई हूँ मैं। तेरी माँ नै तो मैं खा लिया, अर दूसरा दिन फोन मिला के खड़ी हो जा है। 2 दिन खातर बुलाई हूँ मैं, पाछे सी फिटा के ल्याया था अंदर तै। अरे एक काम कर लेंदी, अगर तन्नै थारे घर ए रहना था, तू क्यों आड़े ब्याह के आई थी? ओड़े तेरा कुआर कोटड़ा चिणवा दे रे। तो घर नै तो जाऊंगी, इतने दिन फोन, उस दिन भी तन्नै जाण कोन दी। अरे फिर कोन जाण देंदा? मतलब मैं इस घर में बेच राखी हूँ के? मेरा पारा हाई हो रहा है, शांत रह ले। काम का बर्डन पहली है, चुप रहो जा, एक बार तेरा तो ना करे मेरी जाओ 24 घंटे। कोन मान रखे तू? कोन मानू, मैं तो जाऊंगी। नहीं मान जाएगी। कभी भी कोन मानू तो। मैं तो सोचूं प्यार तै मान जा, हद्दू मार रही जो माँ, पागल समझ रही है। थारे किमे दोनों भाइयां के हाथ उठण लाग गए हैं, न्यू कहिए पर, ठीक सै? जब बकवास करेगी ना, न्यूए और मारूंगा। और कह दियो तो एक आधा और सेक दूं। मैं ही मेरे भाई ने बुलाऊंगी। जा बुला ले, मैं कोनी डरदा, जा। तेरा भाई किसी लाग रहा है? तेरा रोज का काम हो गया ही बे। रोज का कौन सा अठारह आज ते खुद न ठुआया हाथ। न्यू देखा है कोनी अगला कोई काम करे के, बस इसकी सुनी जाओ। तमने नौकर समझ लिया मैं तो तेरे। सारे काम जरूरी घर के तमने बस। मेरे घर को देख लो, मेरे घर कोनी? के देख लूं तेरे घर? कितने दिन हो गए? कितने दिन हो गए? पहले गई जद भी, मैं चल पड़ूंगा, मैं चल पड़ूंगा, कदे कोनी जाण देवे। जब समझा दी एक बार, दोबारा दोबारा रिपीट मत ना करो, पाछे से मिला के ले आया कर मैं तेरे। मैं माँ ने बताऊं, ठीक सै? जा बता दे, जा बता दे। अगर हो गया, जा। या दिमाग खराब है। तू और पड़ जा, देखी जागी। आए ना पता है बेटी, ईंटां जोड़ ली, इतनी देर में जुड़्या कोनी करते। बाबू, 30,000 ईंट आई थी, 10 ट्रैक्टर आए थे ईंटां के, 3-3 हजार ईंट आई थी उनमें। अच्छा, और सीमेंट के कट्टे? 80 सीमेंट के कट्टे आ रहे हैं। ठीक। और बेटी, मिस्त्रियां के कै रुपये बाकी रह गए, न्यू बता मन्ने पहले तो। मिस्त्रियां के तो बाबू देख, 10,000 एक बै जा रे उन धोरै। हाँ। 10 एक बै जा रे और 7 एक बै जा रे हैं। 27,000 हो गए। हाँ। ठीक। 45,000 तो बणे थे उनके सारे। तो क्या बच गए? 10, 27। 5, 15 और 3, 18,000 रुपये बच गए। हाँ। ठीक। और वो 18 कोनी बेटी, वो तो 20 बतावै था। बाबू, उस तै न्यू कह दिए, अपनी ने। तानिया, माँ कड़े है? है? रोण क्यों लगी, के हो गया? बाबू, हमें इतना मारा था बिन मतलब, मैं म्हारे घर ना जाण की कहूं थी। मेरी माँ का फोन आया था। ये फिर मारण की क्या जरूरत थी? तू थारे घर चली जांदी, जब मन्ने कह दी, तेरी माँ ने कह दी। कड़े बाबू, मन्ने पूछे, न्यू बोला, क्यों जाओ तेरे घर ने? हाय, हम बैठे, तन्ने उसने पूछनी क्या जरूरी थी? बाबू, मन्ने पूछ ली थी, माँ फिर न्यू कहवै, तेरे ते कोनी पूछी, माँ बाबू ते पूछी तन्ने। ले भाई, वो चौधरी हो गया। अरे अमित। हाँ भाई, कोडे चौधरी हो गया। ये बहू ने काम तू कर लगा के जो तो एक बार, हैं? बाबू, मन्ने के घणे हाथ चले के थारे, घणे हाथ चले हैं। क्या तुम्हारी इस बहू का है? बाबू। हैं? काल परसों तो यो बटड़ा, और आज तू, क्यों भाई, दर्द कोनी होंदा इनका? बाबू, मैं काम करण लाग रहा था, मैं काम तू कर लगा के इसने, हैं? हम बैठे, म्हारे तै बूझ के जाण लाग रही, क्यों रोकण लाग रहा भाई? बेच रखी उनने यार, हैं? अक तेरा बाप खरीद के लाया था इसने, मोल कोन्या ले रखी, ब्याह रखी सै अगला ने। और जब अगला का जी करेगा, जब बुलावेंगे भी के वे, न्यू थोड़ी ना सारी हाण आड़े रही जा। रोण की जरूरत कोनी, 2 दिन की जगह 4 दिन चली जाइए, ठीक सै? बाबू, पहले पूछी जिब लड़ाई करी इसने, अर इब तो रट्टे मारे लगे बिन मतलब। अरे, घणा वो हो रहा सै किता है, हैं? के पाक रे सो? आ घणा का पटण लग गया। दुनिया कमावै ये 2 रुपये, इन 2 रुपया के ठोरे मन्ने बहुआं का हाथ लगाण की जरूरत नहीं सै। हमने बहू नहीं बेटी ले रखी घर में, और बेटियां की ढाल राखां, लोगां ढाल न्यू कोनी राखते, अक चुरगट में तो घोटे राखां, ठीक है? बाबू, मैं काम करण लाग रहा था, मैंने इस तै कही भी थी, मैं पाछे करूंगा तेरे तै बात। आ करण लागी, बोली, मन्ने कोनी बेरा, मैं तो घर आ। अच्छा, काम छोड़ के इन्हें ब्याह के ऊपर चला गया तू? बाबू, उस टाइम किसे ना काम ना होंदा। हाँ, वो टाइम तो सब कहते छुट्टी ले ले बेटी। क्या हो गया? क्या छो मारे? ले, तेरा लाल, आज या छोकली कूट दी, इनका तो रोज का काम हो गया। तेरे कोनी अकल आती, हाँ? क्या कर मारे वो? अकल कोन्या? बात सुन ले, अपने लाला ने ढंग तै समझा ले, जब मेरी बेटी का हाथ लगा दिया ना, सुसरा ने धरती पर तै खो दूंगा। नहीं, ये इतनी की बेटी कोनी, बेटी मेरी भी है। मन्ने उस दिन कुलदीप इतना धमकाया, इतना समझाया था, मुड़ के इसका नहीं आया, बैठ के भी कोनी देखता। और वो काम तेरे को करना पड़ेगा। सुननी कोनी फिरती भाई ये। देख, बाप की जगह तो मैं खड़्या हूँ और माँ की जगह दे यारी। इनका माँ बाप भी सै, कदे नहीं सोचते उनने छोड़ के रिवाड़ा, इनका कोई कोनी, सासू ससुरे हैं। कौन? सासू ससुरे नहीं, हम इनके माँ बाप सां। अरे, ये तो घर की लक्ष्मी है, ये आया पाछे तो अपने वाले न्यारे हो गए, हैं? और तो हमें इनका मारो क्यों भाई? ठाडे हो गए नहीं ये, ये यही होगी, हैं? ये तो इस घर में बेचारी आ रही है और ये जाम रहे इस घर में। बावला, हैं? देख ले, इनकी कोई शर्म हो तो, कितनी नाक नाक मार ली। बाबू, गलती होगी, माफ कर दे। ठीक सै, आइंदे ना करी इसी का। ठीक सै नहीं, जब वो अगर आंख भर के देख लिया ना, खाल खा जाना, कुछ सदर इस घर तै झोले ठा दियो, जिस दिन वो बाहर ठा दिया। म्हारा जामे होगा ना, तो पहली और अर आखरी गलती इसे नै मान ली, ठीक सै? ठीक सै। अरे बेटी, जा, हो ले त्यार, अर छोड़ कै आ बहू नै, जा। हाँ, तू भी मिल आइए, इसका जी करेगा तो यार रह आओगी, अर उल्टी आओगी तो गेले लेगी। आ रही है क्या इतरा उल्टी? जाए जुए 5-10 दिन रुक आओगी। मेरा इसमें ना जी कोनी लागे सै। रहण दे इसे इस पाटण नै, इसकी माँ का भी जी करे अपनी बेटियां नै मिलण नै। जी तो करे, ठीक। मेरा जी कोनी लागेगा सै। बाबू, जा। एक बात बता। ले बेटी, तू ए साफ बता बीच में। जा बेटी, तू चाय बना ले लाडो, जा, पाछे जाइए। चला बेटी, चला। बना ले। बाबू, हाँ। एक बात बता। तू चाय बना ले बाबू, तैयार हो लेगी, जा। ठीक सै।